बेटा। सुना दाई। अई ते हमर घर के सरपंच ला देखे हस। ओकर बात ला कहे दाई। हव गा। ओकर बात ला काला बताओं तोला दाई। अइसे का? जब ले वो सरपंच बनिस दाई, हव गा। ओकर आदत भयंकर बिगड़ गे वो। अई कइसे गा? अरे तोला ठग के जाथे कि मैं मीटिंग जात हूँ, मीटिंग कहिके दाई। अई हव बेटा। अउ वो कहाँ मीटिंग में जाही दाई? अई कहाँ जाथे वो गा? तो होटल में जाके खुसरे रथे दाई। अई? अउ एके झन नइ रहय। हाँ। ओकर संग दू झन अउ मोटियारी टूरी रथे वो। अई दू झन? हव दाई। अई तो कोन हरे मन गा? ओला तो मैं नइ जानों दाई, लेकिन दू झन मोटियारी मोटियारी जवान जवान ए पार ओ पार बइठारे रथे दाई। अई हमर घर सरपंच हे गा? हव दाई। सुनत हस बेटा? का आलू गुंडा का मिर्चा भजिया खवात रथे दाई। हमर घर सरपंच हे गा? हव दाई। अई सुनत हस बेटा? हाँ दाई। ओला तो आज ले ले गा। ओकर बुता ल मैं बनाहूँ बेटा, चाहे वो घर में रहय, चाहे मैं रहूँ गा। आज ओला आन दे दाई, ओला घर में पानी मत देबे दाई। अई हव बेटा, आन दे गा। ले जात हँव दाई। अई ले जा बेटा, ओही रास्ता में दिखत होही, तब बलाथे कहि देबे गा। ठीक हे दाई। अरे चंदा के बाबू नहीं सकता। चलो संगवारी हो, आज हमर युवा साथी मन बोलिस कि हमर गांव में युवा सरपंच बनाबो करके, अउ बराबर मोला वोट करिस संगवारी हो, अउ मैं 5 साल के लिए सरपंच बने हों। जब ले सरपंच बने हों संगवारी हो, घर तरफ मैं समय दे नइ पात हों, तो आज मोला घर तरफ जाके देखना चाहिए हमर यहाँ के सरपंचिन का करत हे। तो चलो संगवारी हो, घर तरफ चलना चाहिए। सरपंचिन। अई का होगे सरपंच, का होगे यार? कइसे हो, का होगे, का होगे कथस, बढ़िया चिल्लात हो गा। अई मोला का होही हो? मैं तो बने हँव। अइसे? हाँ, मैं जानथों तोर चाल ला वो। का जानथस मोर? हाँ, जानथों, जानथों, ते मोला झन बता वो। अरे का जानथस, तेला बता ना भाई। अई बासी ला खात नहीं पदोथस भात बर। अई बासी ला खात नहीं पदोथस भात बर। थोरके घर म नइ रहस त किंजरथस रात भर। अरे गली में नइ रेंगस ते ह मुड़ ल ढाक के। अरे गली में नइ रेंगस ते ह मुड़ ल ढाक के। जब ये गांव में बाहर जाथों ना, तो यहाँ के जवान छोकरा मन ला खिड़की म ले झांक। तोला कहीं नइ लागे वो। हाँ, इही ल कहिथे, अई धान कुटे के ल कहिथे मूसर, अई धान कुटे के ल कहिथे मूसर, घर म नइ रहस त बनाथस दूसर। ए सरपंचिन, अई का होगे? अरे एक ठन आमा के दू ठन गोही, अरे एक ठन आमा के दू ठन गोही, अउ तोर केहे ले का होही? अई का होही हो, का होही? अई कते टूरी भजिया खवाथे तेला बता वो। अरे वो तोर बहिनी त आय वो। अई कते मोर बहिनी हे? जे सरोली म गे हे ते भगवती वो। अई मोर बहिनी हे रे। वो कथे भांटो, हाँ? जब ले ते सरपंच बने हस, अई? तो हमर घर आस नहीं जास नहीं कथे, तो हाँ? मेला में मिले रहिसे। अई मिले रहिसे? हाँ, तो मैं केहेंव चल भाई नाश्ता वगैरह कर लेथन कहिके। अई तोला संग में नइ लाते वो? अरे ओकर पास टाइम नइ रहिसे, न मोर पास टाइम नइ रहिसे, तो मैं बोलेंव नाश्ता वगैरह कर लेव करके। अई वो उतरा नाती मोला बताइसे, तुँहर घर सरपंच भजिया खवाथे दू ठन टूरी ल कहिके। त मैं कोई दूसरा होही कहिके मैं तोला गुस्सा म कहि पारेंव सरपंच, मोला माफ कर दे, पाँव परत हँव, हाँ। खुशी रह भाई, खुशी रह, खुशी रह। सुन ना सरपंचिन, ए बेग ला रख। वतिक बेर के हमर दूनों में तू तू मैं मैं, तू तू मैं मैं बातचीत चलत हे। अब यार। तो हमर चंदा बेटी कहाँ हे भाई? अई चंदा हाई स्कूल गे हे यार। तो बुला के ला ले ना, ओकर से काम हे मोला। अई ए बेटी चंदा। अब ओ, अई का रे? तुमन कहाँ जात हो या? हमन कॉलेज जात हन रे। तुमन कॉलेज जात हो या? हाँ रे। त कइसे नानचुन पेन्हे हव गो? कइसे तोला का होथे रे? हमर माँ मन ले हे रे। वाह, ये नानचुन ले हे? का रे? वाह, कइसे तहूँ नानचुन पेन्हे हस बे? वाह। ये तो फैशन हे बे। फैशन हे बे। का बे? वाह। ए वो। का रे? अब तुमन कहाँ जात हो रे? वाह, हमन हा? हाँ? हमन तो गरी खेले ल जात हन ना रे। गरी खेले ल जात हो? हाँ। तो स्कूल नइ जाव रे तुमन हा? स्कूल? स्कूल जाबो ना वो। वो। का रे? एती आ तो। Excuse me. क्या हुआ रे? तोर का नाम हे वो? मोर नाम के रे? हाँ? मोर तो सोनू नाम हे। सोनू कथे का रे? माँ कसम। हाँ रे। सही में सोनू मैं तो देखों नहीं। हाँ? तो तोला कइसे कइसे लागथे वो? कइसे लागथे रे? सोनू, सोनू। हाँ? और सोनू मेरी डार्लिंग, डार्लिंग। अम्मट अम्मट लागिस रे, रायता हरे का बे? हाँ? गधा हे यार। ए वो, का रे? सुनो ना। हाँ? या, गाड़ी में 2:15 बजे। 2:15, बस। का होगे? चल ना वो। कस रे बेलबेलहा हो, तुमन ये का पहिन के जात हो, कहाँ जात हव रे? हाँ? कहाँ जात हव? हम तो स्कूल जात हन वो। त अइसने रे? तो कहीं जावत हव? त तुमन मोर सहेली मन ला छेड़ के का गोठियात हव टूरा? एमन कहात रहेन, चलो ना गो स्कूल जाबो कहिके। अरे, हमर कॉलेज ला छोड़ के हमन तुंहर स्कूल का करे जाबो टूरा? हमर स्कूल में तो एक से एक पढ़ाई होथे वो। अरे त जाव ना रे, हमू मन जात हन। चल जाबो भाई। चल भागो रे बेलबेलहा। चल, चल, चल। चल, चल, चल। ले, ले, हमू मन जाबो, ले चलो। ए माँ। आई आगे बेटी चंदा। आगे माँ, पाँव परत। आई खुशी रह बेटी, खुशी रह। सुन त चंदा, हाँ, तोर बाबूजी घाटा बुलात हे बेटी, चल घर। घर बुलात हे, चल माँ। ये चंदा के बाबू, ये दे चंदा आ गया। ये पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह। सुन बेटी चंदा। का होगे बाबूजी? जा ना, हमर गांव के कोटवार तोर चाचा ला बुला के ले आ, ओकर से मोला काम हे। कोटवार कका से काम हे? हाँ बेटी, जल्दी जाव, जल्दी बुला के ले आ। ठीक हे बाबूजी, मैं कोटवार कका ला बुला के ले आत हँव। चल भाई, ए कोटवार कका ला कोनो मेर देखथँव त दिखे नहीं, ए गांव के कोनो गली में होही त खोज के ले आत हँव। अरे कोटवार कका, ए कोटवार कका। त कइसे? ओ मैया के मन ला जानत हव। अउ कइसे संगवारी हो, मेला बने मनाय हो? हाँ, अउ दबा के आलू भांटा अउ अंडा चीला ल जमा। त सुनो, कोई ला भी डब्बा लोटा धर के बाहर में गंदगी नहीं फैलाना हे। अउ गंदगी मतलब चिच्ची। अउ मान लो के बाद कोई ला जाना हे, त ये गांव के कोटवार यानी मोला 3.5 गोड़ के मुर्गा खवाना हे, तब तो जाना हे, नहीं तो फिर सख्त सख्त मना हे। अउ जहू तेला तुम जानो जी, मैं का करहूँ। अरे देखे, ये कका ल मैं कते गली अउ कते कोलकी म नइ खोजे हँव। अरे हमर अकेला से भूत धर लिए, तइसे मार बड़बड़ात हे। चल चिल्ला के देखत हँव। अरे ये कोटवार कका, ए कोटवार कका, ले देखे, अब भी बड़बड़ात रहिसे, अब जान मने पथरा के हरे तइसे खड़े हे। अरे ये कोटवार कका, वाह, तोला टुरी अउ टुरा कॉलोनी दिखे। अरे तो सुनत हस वो? का हे? मैं खाल्हे डहान देखेंव जींस पैंट। हाँ? ऊपर डहान देखेंव टी शर्ट। अइसे का? माँ कसम मैं कोनो दबा के सामान। वाह, त तें एला नइ जानस कका? ये ह काय वो? ये जींस पहिने हे, इसने थोड़े तो फैशन हे आजकल के। ये ह फैशन हे नोनी। त कस नोनी मोला ये बता। का होगे? जम्मो टूरा मन के कपड़ा ल तुही मन पहिन डारहू। हाँ? त का हमन टूरा मन चड्डी भर में घूमबो? रंग रंग के गोठियाथस त, मैं तोर संग गोठियाय बर नइ आय हँव। त का बात हे? चल, तोला बाबूजी घर में बुलात हे। वाह, मोला सरपंच भैया बुलाय हे। हाँ। अइसे बेटी, चल, चल, चल। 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 ए बाबूजी। हाँ बेटी चंदा। कोटवार कका आगे बाबूजी। आगे बेटी, त कहाँ अंदर में बुला ना बेटी। ए हो पगला कका, ए कका। ओए। चल तोला भाई बाबूजी बुलात हे का? बोला। हाँ। चल, चल, चल। वाह, सरपंच भैया, पाँव परत हँव गा, पाँव परत हँव। अरे, पाँव परत हँव बोलथस, त तोरे खुद के पाँव परथस, अइसने कोई पाँव परे जाथे? कस दाई ददा हो, तुही मन बताव, मैं पाँव परे हँव कि नइ परे हँव? मैं त अधिक पान परथँव जी, नइ त आजकल जमाना खराब होगे भैया, दूरिहा। वहू सही बात हे कोटवाल। ओए। सुन ना कोटवाल। ओए। हम ग्राम पंचायत में एक ठो निर्णय ले हन। हाँ, हाँ। साथ में गांव में मीटिंग रहिस हे। हाँ। तो हमर गांव के नीति नियम थोड़ा से बदल गे हे। हाँ, हाँ। ओमे का हे ना, ओए। मड़ई मेला मनात हन, हाँ, हाँ। शादी ब्याह चलत हे, हाँ। तो हम सगा बुलाय हन, हाँ। तो सगा ला अपन ला ना 24 घंटा ले ज्यादा नहीं रखना हे। नहीं रखना हे। अउ साथ में 10,000 जुर्माना रही। हाँ। ये नियम के जो पालन नहीं करही ना, हाँ, हाँ। ये मुनियादी ला तें जाके गांव में कर दे। बिल्कुल भैया, मैं अभी जात हँव। जा जल्दी जा, मुनियादी कर दे। तें 5 मिनट वेट कर, मैं आधा घंटा में आवत हँव। त सुनो, सुनो, हमर ग्राम निकुम वाले सम्मेलन ला बने मनात हो, अउ कहूँ दूर दराज ले सगा बलाय हो, त ओमन ला ज्यादा से ज्यादा 2 दिन रखना हे, अउ कहूँ 2 दिन ले ज्यादा रख लेव, त ये गांव के कोटवार, I am Shrimati कोटवार, मेरे पास आके मुसाफिरी लिखवाना हे, अउ कहूँ मुसाफिरी नहीं लिखवाव, तेला 10,000 दंड अउ ये गांव ले बहिष्कृत कर दिए जाही। ए सरपंच भैया। होगे मुनियादी ना? मुनियादी पूरा उल्टा गोंडम कर देहूँ भैया। अइसे ना? हाँ। तो चल फिर, तें हमर खेत तरफ जा, थोड़ा खेत देख रेख करबे। बिंदास, मैं अभी जात हँव। जल्दी जा, जल्दी। हाँ, हाँ, हाँ। चलो कंडी। ए सरपंचिन, ए, का होगे? ते कहाँ कहाँ जात रहथस भाई? घर के काम काज में तोर ध्यान नहीं रहता, तालाब में घूमत हस ते हा। कैसे करबे, कपड़ा माढ़े रहिसे। सुन ना, मोला जनपद पंचायत जाना है भाई, जल्दी से मोर बैग वैग ला तैयार कर। हाँ। सुना त सरपंच, मैं एक बात सोचे हँव या। का बात है जी? घर में काम करे बर एक ही झन हो जाथों। त मैं कहत रहेंव, कोई डाहर नौकर परदेसी मिल जातिस या, त खोज के ला लेतेंव, त अच्छा हो जातिस कहत रहेंव। ते तो अच्छा सोचे हस सरपंचिन, लेकिन आजकल का है ना, आजकल लड़का मन बहुत ज्यादा पढ़े लिखे हे, कोई तो काकरो यहाँ नौकर लगना पसंद नहीं करे। फिर भी मैं प्रयास करथों, हमर साथी भाई है ना सरपंच, अन्य पंचायत के तिकर मन से चर्चा करथों अउ मिल जाही त लात हँव। हाँ, ठीक है, मोला टाइम होत हे, मैं चलत हँव। हाँ, तो जल्दी आ जाबे यार। ठीक है भाई, आ जात हँव। हाँ। चलो संगवारी हो, मोर दुख ला का बताओं संगवारी हो, तुमन तो मोर हाल ला देख के इसने जान डरहू संगवारी हो। आज मोर दुख ला काला बताओं, ना तो कोनो गांव के खार में मोर खेत हे, ना कोनो गांव में मोर घर हे संगवारी हो। अरे ना तो आज मोर दाई जियत हे, ना मोर बाप जियत हे संगवारी हो। आज मोर दुख ला काला बताओं। आज 8 दिन होगे काम खोजत खोजत, कोई जगह मोला काम नहीं मिलत हे। जब ले लॉकडाउन लगे तब ले कोई काम नहीं मिलत हे। पर एक बीता पेट ला पाले बर कुछ न कुछ तो करे ला पड़ही संगवारी। एकरे बर कथे संगवारी हो, आज दिखे बर तो दिखथे रे संगी, आज दिखे बर तो दिखथे गा भैया, अउ ये बीता भर के पेट। अरे दासड़ा रे, मैं साले टूरा के एक बीता होही कहत रहेंव, माँ कसम। साले मोरो एकेच बीता हे, पर कोई बात नहीं, ढंग से खाए लगही तभे मोटाहूँ मैं। अउ जियत भर ले मनखे मनखे लेवत हे। जियत भर के मनखे मनखे लेवत हे परेश गा। जियत भर के मनखे मनखे लेवत हे परेश गा। अरे कोई बात नहीं संगवारी हो, मैं गांव में आएंव त मोला पता चलिस कि यहाँ के सरपंच बहुत बड़े आदमी हे। अरे बहुत खेत खार हे ओकर यहाँ, बहुत रुपया पैसा वाले। माँ कसम, इहाँ सरपंच इतना बड़े आदमी, इतना बड़े आदमी, साले खाय जानथे मगर खवाय नहीं जाने गऊ। हो सकथे ओकर यहाँ जाहूँ, मोला कुछ काम मिल जाही तो बहुत अच्छा होही। पर दाऊ जी, यहाँ देखथों एक झन दाऊ जी दिखत हे, वो दाऊ जी ले पूछ लेथों, वो यहाँ के सरपंच के पता बता दिही तो बहुत अच्छा हो जाही। पाँव परत हँव दाऊ जी। खुशी रह बाबू, खुशी रह, खुशी रह। दाऊ जी, ते मोला यहाँ के सरपंच के पता बता देतेस तो बहुत अच्छा होतिस दाऊ जी। सरपंच के बात ला पूछथस बाबू? हाँ, दाऊ। वैसे तो ये गांव के सरपंच मैं हरों। हो, पाँव परत हँव सरपंच दादा। खुशी रह बाबू, खुशी रह। मैं तोरे करा आत हँव सरपंच दादा। ऐसे? हाँ सरपंच दादा, मोर हाल ला काला बताओं सरपंच दादा। आज ना तो कोनो गांव में घर हे, ना कोनो खार में खेत हे सरपंच दादा, ना तो मोर दाई जियत हे, ना मोर बाप जियत हे सरपंच दादा। आज बचपन ले अनाथ हँव सरपंच दादा। आज ए गांव ले ओ गांव दर दर के काम खोजेंव, लेकिन कहाँचो नहीं मिलिस सरपंच दादा। आज पानी पसिया ल पियत पियत ए गांव तक आएंव। ए गांव में आएंव त पता चलिस कि ते बहुत बड़े आदमी आस, तोर यहाँ बहुत अकन खेत खार हे। हो सकथे ते मोला कुछ काम दे देबे तो बहुत अच्छा हो जाही सरपंच दादा। ते सहीच बात ला सुनेस बाबू, तोला काम के जरूरत हे अउ मोला नौकर के जरूरत हे। हाँ सरपंच दादा। वैसे ते खेती किसानी तो कर लेत होबे ना? सरपंच दादा, बचपन ले खेती किसानी करथों दादा। समझ जस बाबू, मोला स्वीकार हे, ते नौकर मोर यहाँ लग गे हस। ऐसे ना? मोर साथ चल, घर तरफ चलबो। चल सरपंच दादा। हो जा रे बाबू जा, कोठना म बोरे थोथना ल बोर के खाबे। सरपंचिन। अरे, हमर का सरपंच आगे तैसे लागत हे या। अरे, ये तो पानी सरपंच गोड़ धोले पाँव परत हँव या। खुशी रह सरपंचिन, खुशी रह। सुन ना। अरे, का होगे? ते बोले रहेस भाई एक झन नौकर लाबे कहिके, ते नौकर मोला मिल गे हे, ये पानी ला धर के जा, अंगना में खड़े हे। ऐसे ला डरे? आओ। अरे बेटा, पानी गोड़ धोले गा। सरपंचिन दाई। हाँ बेटा। पानी दे बर दे हस दाई। मैं तोर यहाँ पहली आए हँव दाई। हाँ गा। मैं तोर बाड़ी के रास्ता नहीं देखे हँव दाई, बाड़ी के रास्ता बता दे, मैं अपन गोड़ ला धो के आ जाहूँ दाई। सुनत हस बेटा? हाँ दाई। ये जैसे चल देबे गा, वैसे मुड़ के चल देबे। अउ ओकरा तीरा पेड़ हावे, एक ठा करिया गउहा पकरा हावे, मस्त जाके गोड़ हाथ ला धो लेबे अउ जल्दी आ जाबे बेटा। ठीक हे दाई, मैं अपन गोड़ ला धो के आ जाहूँ। चलो संगवारी हो, सरपंचिन दाई के बारी में केरा के पेड़ हे, केरा के पेड़ तो इही नजर आथे संगवारी हो, उही कर गउहा पथरा हे कथे, गउहा पथरा गोल गोल करिया रथे। चल मैं अपन गोड़ ला धो लेथों संगवारी। अरे दासड़ा रे, ना तो साले बिजली चमके, ना तो बादर गरजे। ओ, अच्छा, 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 अच्छा। हाँ, फेर मैं जान डरेंव, ये ऊपर डहन के बादर ले नहीं गिरे साले, ये खाल्हे डहन के बोर ले गिरे। पर कोई बात नहीं, पुष्पा। पुष्पराज, पुष्पराज कभी झुकेगा नहीं साला। एक दिन मेरे बाड़ी में आएगा बेटा, तोर काज घलो कर लूँ बे साले, सियान सब मतलब मार डरिहूँ। ये ले दाई लोटा। अइसे बेटा। सुन ना सरपंचिन। अई का होगे सरपंच? वो हमर गांव जो पटेल हे ना, हाँ। वो फोन करे रहिस हे। अई कइसे या? तो मड़ई बलाय रहेन तोर बड़े भैया ला वो। अई मैं बलाय रहेंव या मोर भाई ला या। आत रहिस ना। हाँ। वो आगे गांव के बाद निकलबे तो टर्निंग हे ना। हाय। उही के तरफ से ट्रक जात रहिस वो, वो तरफ से बाइक आत रहिस हे। हाँ। उही कर एक्सीडेंट होगे वो, तोर भाई के चिक्कन गोड़ हाथ टूट गे। अई एक्सीडेंट होगे? हाँ। बाबूजी, तैं कइसे करथस बाबूजी? बाबूजी, तोर भाई के गोड़ टूट गे ते टूट गे बाबूजी। तोर बहिनी बने बने रहय बाबूजी। अउ जन गण मन अधिनायक जय हे, अउ भारत भाग्य विधाता। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।